आलो नाकु मातर छी छी कर आलो बेळ पड़ी गले सबु निजर एथिरे मोरा मोटे की होउची मो माई पसती सती सती ए राम राम रे कहूथिलु परा रे तो माई पसती रे देखिबुआ आराम देखिबुआ तो भारी जागुण रे आराम देखिबुआ रावणर रूप लेखि देई सोई चिता परे खुशी होई अरे तू बोलू मोहर एबे देख कार ए राम अरे करिथिलु परा गळा रतना रे आराम देखि थाकुलु दहीरे पड़ी काकरा जौबन तार उछुली पड़ुची दौड़ी आसी नागर आलो हेला एई तो मो दासर थिल बरा मोरे मो धनर कपाळटा केडे फट तू देखिले धैर्य धरि पारिबु कुंभीर नेकी मझी पानी रखिला कोन होछि पछार तू कोन होइछि जहा न देखिबु दुई नयन परते न जीवु गुरु वचन अरे मदरंगा सागर आइता सोइला से जरे मुख न पकाळी तुकी गुण मत धइ कोन होछि ताले देखिबु मते खली करी थो ताले देखिबु गिरे बाराम देखिले धैर्य धरि पारिबु ए राम देख रे मो धन देख रे देखी बास कानी रे मो धन देख रे कहूथिलु सीता सती रावण संगे बीरती रावण संगे बीरती रखी तू तू ही रे ए राम करुथिलु केते टाण भिक तो भई ताप देख तो माई दब तो पूर्व पुरुष रे ए राम देख एही कलंकिनी नारी बुड़ाइला तोर सिर बुड़ाइला तोर तोते गोटे कथा कहबा रखिबु तो कोन आई देखि तू सत्य बोलु रे धन मु सत्य सत्य कहबार सत्य करू छी आई तू जहा कहबो मु रखिबी प्रभातरु तेज बई देहि रे राम तुम सूर्य वंश ये सत्य भग्न करके
ଏ ଦୋଚାରି ନାରୀ ରଖିକି ଆଇ ଏ ଅଯୋଧ୍ୟା ପ୍ରଜାଙ୍କୁ ବୁଝାଇ ପାରିବୁ ତ ଆଇ ସକାଳୁ ଯେତେବେଳେ କାନରେ ଚିନ୍ତା ଦେଇ ବୁଲି ନାଇଁ ଆଇ ଏ ଆଇ କଥା ତତେ ଗନ୍ଧେଇବ ରେ ବା ଏ ଅଯୋଧ୍ୟା ପ୍ରଜାଙ୍କ କଥା ତତେ ବାସିବ ରେ ବା କେତେ ଆଇ ଆଇ ଡାକିଛୁ ବା ମୁଁ ଧାଉଥାଏ ତୋରି ପାଇଁ ନା ହେଲେ ତୋରି ଟିକେ ଦୟା ନା ନ ବିରି ନୁହେରେ କାଳିଆ ତୋ ପରି ସୁନା କାନ ଫୁଲ ପରି କାନରେ ଖୁଚୁ ମୋର ଆମ ଭାଗ୍ୟରେ କାନି ସେଇ ଦୋଚାରି ନାରୀ ରଖିବୁ ତାହେଲେ ରଖରେ ବା ମୋର ଯାଏ କେତେ ଆସେ କେତେ ସିଆଡେ ପୁଣି ମୋର କେତେ କାମ କ୍ଷୀର କଳ ଦେଖି ରାବଣର ଚିତ୍ର ଭାବିଲେ ନିଶ୍ଚୟ ଅଛି ଏହାଠାରେ କଳଙ୍କିନୀ ନାରୀ ନ ରଖିବି ମୁଁ ହିଁ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରୟବାର କରୁଅଛି অখা ধইবু এমন থরাইর গুণ গাইবু সইথাল মা তো স্বামী যৌ উদ্যান বনরে মো পূজকু যৌ গৈঠা মারিছিলা লো আলো নেলি লো নেলি পোড়া গন্ডা সহিত হিসাব নেলি লো মা মতে চিহ্নিছ মু মন্থরা মন্থি মন্থি মন্থরা আলো পালালো পালা আলো এ মন্থরাইরা ঠিয়া পালালো ঠিয়া পালা এ সারা দুনিয়া কহিলি এ মন্থরা ভাঙ্গিলা ভাঙ্গিলা সুনা সংসার দুনিয়া খেলুছি সময় খেল কিয়ে হারি যায় কিয়ে জিতে মোরা ধরা ভাঙিলা সোনা সংসার ধরা ভাঙিলা সোনা সংসার ধরা ভাঙিলা সোনা সংসার ধরা ভাঙিলা সোনা সংসার নিদ্রা ভাঙ্গি সীতায়াদি বাহন উঠিলে কেতে সময় ঠারে শৈলী ভাবিলে অন্তর